हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आइज हम रउर मन के 12 इलेक्टिव कर कोर्स में किताब टोंगरी और पझरा, गद्य पद्य संग्रह, भाग 2 में संकलित कविता गणेश वंदना के पढ़ाब, जेकर कवि जय गोविंद मिश्र हैं। सबसे पहले हमरे कविता के पढ़ब, तले उकर भावार्थ के जानब और आखिर में कविता कर सप्रसंग व्याख्या कर के उकर मूल भाव के जानब। तो आओ, सबसे पहले कविता के पढ़ब। गणेश वंदना, कवि जय गोविंद मिश्र, राग फगुआ। कविवर वदन विकास बेगी पुरहूँ प्रभु मो मन आस। बंदी पंकज पद सुंदर एक रद विघ्नि विनाश। दायक अमित हुलास बेगी पुरहूँ प्रभु। बंदौ पद तसु आदि जननी जसु नाम प्रकाश। खंडत सुर मुनि त्रास बेगी पुरहूँ प्रभु। जटिल त्रिशूल धर नयन जामिनी कर तपन हुलास। तसु पद प्रणति 50 बेगी पुरहूँ प्रभु। दिनकर कुलपति अधि अनेक गति करु हिय बास। समुझि बिनय दीन दास बेगी पुरहूँ आस। जय गोविंद कर जोरी मांगत बर कविजन पास। श्री तुलसी आदि व्यास बेगी पुरहूँ प्रभु। तो ई होलक कविता गणेश वंदना, जे कि फगुआ राग में लिखल जा है। ई कविता में कवि जय गोविंद मिश्र प्रथम देवता गणेश कर आराधना करत हैं, विनती करत हैं और आपन काव्य रचना जे कि उ करे वाला हैं, उके बढ़िया से पूरा करे के लिए आशीर्वाद मांगत हैं। कवि कहत हैं, कविवर वदन विकास बेगी पुरहूँ प्रभु मो मन आस। हे श्री गणेश, जिनकर कृपा से कवि मन कर बुद्धि कर विकास होवेला, हमर मन कर इच्छा के, हमर मन कर आस के रौरे जल्दी पूरा करू। बंदी पंकज पद सुंदर एक रद विघ्न विनाश। रौर चरण कमल, सुंदर चरण कमल कर हम वंदना करत ही, जे कि सौ विघ्न बाधा के दूर कर देवेला और कवि मन कर मन में दायक अमित हुलास, कवि मन कर मन में खुशी भर देवेला। से ले हे प्रभु, हमर मन कर आस के रौरे पूरा करू। बंदौ पद तसु आदि जननी जसु नाम प्रकाश। खंडत सुर मुनि त्रास बेगी पुरहूँ प्रभु। हम ऊ श्री गणेश कर चरण कर वंदना करत ही, जिनकर माता आदि जननी दुर्गा हैं, जिनकर शक्ति से तीनों लोक प्रकाशित है, जे कि खंडत सुर मुनि त्रास, सुर मने देवता, सुर, साधु, संत ई मन कर दुख के आपन शक्ति से दूर कर देवेना। ऐसन आदि जननी माता दुर्गा कर पुत्र श्री गणेश कर हम वंदना करत ही, जे हमर ऊपरे कृपा करो और हमर आस के पूरा करो। जटिल त्रिशूल धर नयन जामिनी कर तपन हुलास। तसु पद प्रणति 50 बेगि पुरहु प्रभु। श्री गणेश, जिनकर पिता देवाधिदेव महादेव हिकैं और जे कि जटिल त्रिशूल धारण करेना, तपस्या से जिनकर आँख और शरीर में चमक भइर जाहे और जिनकर चरण में हम 50 बार प्रणाम करत ही, वैसन श्री गणेश हमर मन कर आस के पूरा करो और हम सुंदर काव्य कर रचना करे में सफल होवे पारी। दिनकर कुलपति अधि अनेक गति करु हिय वास, समुझी विनय दीन दास बेगी पुरहु प्रभु। दिनकर मने सूर्य, जिनकर कुल देवता सूर्य हिकैं। श्री गणेश कर कुल देवता सूर्य हिकैं। ऊ सूर्य भगवान जिनकर कृपा से पूरा दुनिया में गति होवत है, आदमी जीव जंतु के जीवन मिल है, ऐसन कुल में उत्पन्न श्री गणेश हमके आपन दास, आपन गरीब दास समझ के हमर ऊपरे दया करू और आपन आशीर्वाद से जल्दी से हमर मन कर इच्छा पूरा कर दो। जय गोविंद कर जोरी मांगत बर कविजन पास, श्री तुलसी आदि व्यास बेगी पुरहु प्रभु। जय गोविंद कवि हाथ जोड़ के श्री गणेश से वर मांगत हैं और कहत हैं कि रौर कृपा से श्री तुलसीदास और आदि कवि वेद व्यास महाकाव्य कर रचना कर देलें। श्री रामचरितमानस और महाभारत जैसन महाकाव्य कर रचना कर देलें, तो प्रभु छोटे एक हम एगो काव्य लिखत ही, रौरे हमर ऊपरे दया करू, आपन आशीर्वाद देऊ, जेकर से हमर काव्य सुंदर बनो और हम सफल होवे पारी। तो ई होलक गणेश वंदना कर भावार्थ। अब आओ हमरे इकर सप्रसंग व्याख्या के कर के मूल भाव के जानब। प्रस्तुत कविता गणेश वंदना हमरे कर पाठ्य पुस्तक टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह भाग 2 से लेवल जाहे, जेकर कवि नागपुरी कर प्राचीन कवि जय गोविंद मिश्र हैं। प्रस्तुत कविता कर राग फगुआ है। ई कविता में कवि जय गोविंद मिश्र प्रथम देवता गणेश कर वंदना करत हैं। गणेश भगवान के प्रथम देवता एहे ले कहल जाएला कि सब ले पहले उनकर पूजा होवेला। कोनो शुभ काम शुरू करे से पहले गणेश कर पूजा करल जाएला, जेकर से काम बिना कोनो विघ्न के, बिना कोनो बाधा के, बिना कोनो समस्या के बढ़िया से पूरा होए जाओ। गणेश भगवान के बुद्धि कर देवता हो मानल जाएला, से ले कवि मने उनकर कृपा चाहे ना, उनकर आशीर्वाद चाहे ना, जेकर से उमन सुंदर काव्य कर रचना करे में सफल हो। सेहेले कवि जय गोविंद मिश्र आपन गीत काव्य मन लिखे से पहले बुद्धि कर देवता श्री गणेश से आशीर्वाद मांगत हैं, वर मांगत हैं कि बिना कोनो विघ्न बाधा के ऊ सुंदर काव्य कर रचना करे में सफल हो सको। जे भी गीत चाहे कविता लिखो ऊ सफल हो, लोकप्रिय हो और कवि कर मन कर यह आस है, यह इच्छा है कि गणेश भगवान उनकर ऊपरे कृपा करो, जेकर से जल्दी से उनकर ई मन कर आस पूरा हो जाओ। कविता में कवि जय गोविंद मिश्र श्री गणेश कर वंदना करत हैं और कहत हैं कि जिनकर कृपा से कवि मन कर बुद्धि कर विकास होवेला, उनकर सुंदर चरण कमल कर हम वंदना करत ही कि। हमर उपरे दया करू और सब विघ्न, कठिनाई के, परेशानी के दूर कर दो और श्री गणेश हमर सब कठिनाई के दूर करके जल्दी से हमर मन कर जे इच्छा है सुंदर काव्य कर रचना करे, ऊ पूरा कर दो। श्री गणेश मन में इतना खुशी भर देवे ना कि सब काम खुशी खुशी हो जाएला। श्री गणेश जिनकर माय आदि शक्ति दुर्गा हैं, जे कि आपन शक्ति से सुर, मुनि, साधु, संत मन कर रक्षा करेना, ऐसन माता कर पुत्र श्री गणेश भगवान हमर उपरे दया करू, हमर मन कर आस के पूरा करू। श्री गणेश जिनकर पिता देवों कर देव महादेव हैं, जे कि जटिल त्रिशूल धारण करेना और तपस्या से जिनकर आँख लाल हो जाहे और शरीर में चमक भर जाहे, ऊ महादेव कर पुत्र श्री गणेश हैं। हम उनकर चरण में 500 बार प्रणाम करत ही और उनके आशीर्वाद मांगत ही कि हमर मन कर आस के पूरा कर दो। श्री गणेश सूर्य कुल में उत्पन्न हैं। उनकर कुल देवता सूर्य हैं। सूर्य कर कृपा से दुनिया में गति है, जीव जंतु कर जीवन है। हम ऐसन सूर्य कुल में उत्पन्न श्री गणेश कर वंदना करत ही कि हमके आपन गरीब दास समझ के दया करो, आपन कृपा से हमर काव्य के पूरा करे के लिए आशीर्वाद दो और हम हमर मन कर आस के पूरा करो। आखिर में कवि जय गोविंद आपन हाथ जोड़ के श्री गणेश से वर मांगत हैं और कहत हैं कि रौर कृपा से आदि कवि वेद व्यास और श्री तुलसीदास महाभारत और श्री रामचरित मानस जैसन महाकाव्य कर रचना कर दिलें। कहे के मतलब है कि महाकाव्य कर रचना ई मने गणेश भगवान कर कृपा से, दया से कर दिलें। तो हमर ऊपरे हो प्रभु दया करू, हमर मन कर आस के जल्दी पूरा करू और रौर आशीर्वाद से हम सुंदर काव्य कर रचना करे में सफल हो सकी। ई नियर ई कविता में कवि जय गोविंद मिश्र आपन काव्य कर रचना के पूरा करे के लिए श्री गणेश भगवान से आशीर्वाद मांगत हैं और कहत हैं कि जिनकर माता आदि जननी दुर्गा हैं, जिनकर पिता महादेव हैं, जिनकर कुल देवता सूर्य हैं, जिनकर कृपा से वेद व्यास और तुलसीदास महाकाव्य कर रचना कर दिलें, ओहे श्री गणेश भगवान हमर उपरे, कवि जय गोविंद उपरे दया करो और आशीर्वाद दो कि जल्दी से ऊ आपन सुंदर काव्य कर रचना कर सको। एहे ई कविता कर मूल भाव है। तो हमरे मन आज पढ़ली गणेश वंदना कविता कर भावार्थ संगे संगे सप्रसंग व्याख्या। तो आज ले इतने। धन्यवाद।